हमर पुरखा मन अपन विचार और बुद्धि से एक मुक्तिदाता के जरूरत के महसूस कईल रहे, जेकर पूजा और सेवा से मनवा जाइत के उद्धार हो सको। ओमन एक अइसन ईश्वर करम राजा के जरूरत के देखले, जेकर माध्यम से उमन के अपन खेती बाड़ी में आशीष मिलो और जेकर माध्यम से उमन के बेस संतान और सुखी परिवार के बरकत मिलो। हमरे मन हमर पुरखा मन के ई बेस और पवित्र भाव के अपनाई के क्रिस्तान मन आइज करम परब के मनायना। क्रिस्तान मन करम परब के अवसर में पवित्र क्रूस के आदर और पूजा करेना। पवित्र क्रूस में हमर मुक्ति आहे। पवित्र क्रूस हमर मुक्ति वृक्ष हेके। सेहे लगी करम परब के अवसर में हमरे मन पवित्र क्रूस के विजय उत्सव के मनाइला। आइज हमर समाज के डिडा छोड़ी मन क्रूसित यीशु के अपन सर्वस्व मानेना। भविष्य के आयो मन अपन जीवन कुंवारी मरियम के सौंप देवेना, जेकर से उमन आयो मरियम के पवित्रता के अपनाई सको। ई वरदान के पावे लगी उमन के तपस्या, उपवास और प्रार्थना करे जाही। आज हमरे मन ई मिस्सा बलिदान में हमर पल्ली के सोब डिंडा छोड़ा और छोड़ी मन लगे विशेष रूप से विनती करब। आज श्री विजय चिलिक चिला हमारे मन के हमर पुरखा मन के करम कहानी के एक सुनाई लगी जात है। और हमरे मन ई कहानी के ध्यान से सुनब और करम परब के बुझे लगी कोशिश करब। आयो बाबा, भाई बहन, छुआ पोता मान रहे सो के जय सु जोहार। कोई एक ठो शहर में कर्मा और धर्मा नाव के दो ही भाई रहे। अपन परिवार में अपन सात बहन और जाइत गोतिया मन के संग रहोत रहे। उमन ठेन कोनो चीज के कमी नहीं रहे। परिवार में सोना, चांदी, धन दौलत भरपूर रहे। कर्मा और धर्मा अपन धन संपत्ति से लेन देन और व्यापार करे के विचार कर लें और व्यापार करके करे के ले दूर देश जाए लागलें। तब उमन के 6 महीना तक घर से बाहरे ही रहे पड़ जात रहे। पूर्णिमा के अवसर में घर घुरलें। यात्रा के आखिरी दिन उमन अपन शहर ढूंढे के लिए आगे एक ठन डेरा डाललें। उमन विचार कर लें कि अपन शहर उमन एकदम मान सम्मान के साथ ढुको। ये खबर देख ले उमन एक झन दूत भेजलें, लेकिन बात इसे होला कि उमन घर घुरे के दिन है करम राजा के रादर में परब मनल जात रहे। कर्मा और धर्मा के पत्नी मन, गांव घर के सब महिला मन और कुंवारी मन ये परब में उपवास परहेज रख के इकर में भाग लेवत रहे। वो दूत जेके कर्मा और धर्मा भेज रहे हैं, वो परब अंगना पहुंच के संदेश देख भुलाए गेला। थोड़े समय बाद दूसरा और कई जन संदेश देवैया मन के वो भेजा गेला, लेकिन क्यों अपन काम नहीं पूरा कर लाए और डेरा वापस नहीं घुर आलाए। इससे में अब कर्मा अपन भाई धर्मा के ई देखे भेजला कि वो संदेश देवैया मन के का होला। ताजुब के बात की धर्मा भी वहाँ जाए के परब के खुशी में बिराए गेला और कर्मा ठीक नहीं घुर आला। कर्मा मूर्खे खिसाए गेला। और एक ठो लाठी धैर लेके अपन शहर ढुकलक और घर बाटे आगे बढ़ला। घर पहुँच के वो ये देखलक कि घर के सब नाच गान में भरे जा है। परिवार के सब आदमी में छोट से लेके बाढ़ तक, स्त्री पुरुष, भाई बहन, संदेश देवैया और सब गोती गवैया परब के खुशी में इसे रंजाए जा है रहे कि केव से केव कर्मा के घर घूरे आवे के बात के तनको ध्यान नहीं देना है। अपन खीस के चलते कर्मा सोझे करम राजा बटे गेला और करम के तीनों डायर के उखड़ाए के गंदुर गाढ़ा में फेंक देला। इसे करल से उकर अंगना सुनसान हो गेला। उके स्वागत करे लगे केव आगे नहीं आला है, ना उकर गोड़ धोए के ले और ना उकर मुंह में तेल माखे के ले। कर्मा के किस्मत पलट गेला। धीरे धीरे उकर सब कुछ बुड़ गेला और घर उजड़ गेला। अगर वो दूध पिए खोजत रहे तो दूध लहू बन जात रहे, भात जहर बन जात रहे। वो देखन कोनो फार खाए खोजत रहे, उमन में पिलवा पावत रहे। उकर सब धन संपत्ति इसलिए है गायब हो गेला। उकर हालत बहुत ही बिगड़ गेला। अपन इस दुर्भाग्य के हालत में कर्मा अपन गलती के बारे सोचला, सोचे लागला। वो विचार करलक और जान गेला कि ओकर जीवन में जे दुख तकलीफ आहे वो सो करम राजा के मैं नहीं करे और ओकर अनादर करे के कारण से होई है। अब वो अपन गलती लागे पछतावा करे और करम राजा के और एक बेर अपन आंगन में रोपे के विचार पक्का करला। भादो एकादशी के दिन उपवास रख के करम राजा के खोज में निकल गेला। दहार में उके एक बेल गाछ मिलला। वो बहुत सुंदर और हरियर दिसोत रहे। गाछ कर्मा के पूछला कि वो कहाँ जाते। कर्मा अपन दुर्भाग्य के कहानी उके सुनाई देला। उकर गोइट के सुन के बेल गाछ हो अपन दुर्भाग्य के कहानी सुनाला और करम राजा के विनती करे कहला। डहर में आगे कर्मा के भेंट गांजल पैसा कुदा घोड़ा हंसराज एक ठू गाय और बछड़ा और एक झन भोक्ताइन से होला। ये हो मन के कर्मा अपन दुर्भाग्य के कहानी बताई देला। कर्मा के ओहो मन अपन दुर्भाग्य के कहानी सुनाई देला और करम राजा ठिन विनती करे के निवेदन कर लाए। खोजते कर्मा हिया हुआ भटकते गंगा नदी के किनारे पहुंच गेला। वो करम राजा के करम डायर के रूप में देखलक जे नदी उपारे झिलमिल झिलमिलात रहे। करम राजा के अपन आव में देख के वो भूमकोरिया होई के करम राजा के आराधना करला। लेकिन करम राजा नदी के बीचों बीच और गाढ़ा में चल गेला। तोहले कर्मा निराश नहीं होला और करम राजा के पीछे पीछा नहीं छोड़ला। उकर भक्ति और पछतावा देख के करम राजा रुक गेला। कर्मा करम राजा के गोड़ तरे गिर के उकर पूजा करला। सेखन करम राजा कर्मा संग घुरे ले राजी होला और तब कर्मा करम राजा के आदर और भक्ति से उठाए के अपन घर ले आनला। घुरे बेरा कर्मा ही देखला कि डहर में उके ना तो बेल के गाछ मिललक और ना गंजल पैसा कुधा। उके डहर में केव से केव नहीं भेंट होलाय। अपन घर घुर के आवल पाछे कर्मा दोबारा सब कुछ पाए गेला। धन संपत्ति के साथ साथ परिवार के सोभे झन मिल गेलाय। करमा देखला कि बेल गाछ ओकर बगीचा में माझे आय के ठड़ा है। एक बगरा पैसा ओकर खजाना में भरल आहे। बहुत प्रेम और भक्ति से कर्मा अपन आंगना में करम राजा के सेवा पूजा करलक। करम राजा के कृपा से ही कर्मा और एक बेर धनी बन गेलक। ओकर खेत डाँड़ बेस हो गेलक। गोरु छेगरी छोवा पुता सब के सब घुर आवल से ओकर जीवन बड़ी चैन से बीते लागलक। कर्मा जे करम राजा के रामायण नी करके अपन जीवन में विपत्ति लाइन रहे, अब ओकर सेवा पूजा और भक्ति करके अपन जीवन के सुधराए के सुंदर बनाए देला। तो ख्रिस्त में मोर आयो बाबा, दुलार भाई बहन मन और छोवा पुता मन, तो ही रहे आज के करम कहानी। हमार पुरखा आदम और हेवा मन पाप के चलते मानव जात ईश्वर से ढेर दूर हो जात रहे, लेकिन प्रभु यीशु के क्रूस मरण और पुनरुत्थान से हमार पछतावा और विश्वास से भरल जीवन के चलते हमरे के मुक्ति मिल जाहे। ख्रिस्तान मान लागे क्रूस जीवन गाछ है के हमरे ख्रिस्तान मान लगे करम पर क्रूस के विजय उत्सव है के। आवा, अब हमें ई पवित्र मिशा बलिदान में भक्ति से भाग लो और सुनो। ख्रिस्त में दुलार भाई बहन मान एक, हे ईश्वर, हमारे पूर्वज करम डालियों को अपने भाग्य का वृक्ष समझकर उसकी उपासना करते थे तथा उसका आशीर्वाद चाहते थे, लेकिन हम ख्रिस्तीय भाई बहनी हमारे प्रभु के क्रूस की उपासना करते हैं, क्योंकि उन्होंने क्रूस पर अपने प्राण त्याग कर हमें नवजीवन प्रदान किया है। क्रूस ही हमारा जीवन वृक्ष है। तू उसे आशीष दे, हमारे प्रभु ख्रिस्त के द्वारा। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रिस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। ख्रिस्त में दुलार आयो आबामान, भाई बहन मान, जवान छोड़ा छोड़ी मान और सो छोटे छोटे छवा मान, सो मान के जय यीशु और जोहार। ख्रिस्त में दुलार भाई बहन मान, आज हमरे मान ई गिरजा घर में जुई ही हमार क्रूस के पर्व मनाई के लगी। आज हमरे मान ई मिस्सा बलिदान के माध्यम से क्रूस विजय उत्साह के पर्व माना थी और ई क्रूस विजय के पर्व में हमरे मान आदिवासी समाज के करम पर्व के भी माना थी। यहाँ एखन हमरे मान करम के तीन दैर मन के देखीला। हमर पुरखा परिया में पहान मन एक करम दैर मन के काटे से पहले कैसन विनती करत रहे, उके हमरे के जाने कहें और विशेषकर एक उरांव समाज में ये पर्व के बड़ा जोर शोर से मनाल जाएगा। तो पहान मान उरांव में कैसन विनती करत रहे, वो विनती के ऊपरे आवा एखन हमरे मन मनन चिंतन करम। ई विनती कुड़ुक भाषा में है, उकर बाद में सादरी में भी कर मतलब के समझाए के लिए कोशिश करम। तो पहान मान करम डायल मन के काटे से पहले ई नियन विनती करत रहे। हे करम राजा, धर्म राजा, एते कुल्लानी टोंका टोरडांग नु रहचकै, खुट्टा मन नु रहचकै, इन्ना निंगन होआ बरचकन, इन्ना निन करम राजा अखड़ा नु रहोई, अखड़ा नु इजका रहोई। हे करम राजा, धर्म राजा, इदा इन्ना एम परीक्षा लगदम, एंदरगे अनगे धनगे खुड़ोगे पतागे खदगे खर्रागे उन्नीनु निंगहै बलकाइत बरा नहीं का। तो पहान मा ई नियर विनती करत रहे। इकर का मतलब है, इके हो हमरे के जाने कहे। इकर मतलब है कि हे करम राजा, धर्म राजा, तो इतने दिन मन तक ई ताड़ जंगल में रहले, खुट्टा में रहले, आइज हमरे मान रौरे के लेके लगिन आही, आइज तो हमर अखड़ा में रहबे, हमर अखड़ा में ठहराबे। हे कर्म राजा, हे धर्म राजा, देखू आज हमरे मां तोर ऊपरे फूल बरसाती सहे लगे, तोर बरकाई हमार अन्न धन गांव देश और हमार छुआ पुता ऊपरे आवे चाहिए। देख कितना सुंदर प्रार्थना रहे ये पुरखा मन के। आज हमरे मान करम डायल मान के प्रभु के बेदी के धीरे लान ली और वहां गाइड की और एक तीन करम डायल मान के तीन डिंडा छोड़ी। तो रेशमा एक करम डायल के ईश्वर के नाम में लाला, के कर नाम में? ईश्वर के नाम में लाला। फिर उकर बाद जुनू करम डायल के अपन गांव के नाम में लाला, के कर नाम में? गांव के नाम में। और अंशु करम डायल के अपन परिवार के नाम में लाला। तो तीन डायल के की मतलब है। तो पहला के नाम में? ईश्वर के नाम में। दूसरा गांव के नाम में और तीसरा तो आवा आई के हमरे मां ई मिस्सा बलिदान के माध्यम से करम पुरुष के आराधना करो। पूजा करो। जरूर करम डई मन भी है, वो पुरखा मन के जे विश्वास रहे, वो विश्वास के ई करम डाइर मन प्रकट करेला। लेकिन हमरे ख्रिस्तान है की और हमरे मन के ई करम परब में विशेष रूप से ई करम पुरुष के देखे का है, ई करम पुरुष के पूजे का है। तो आज के मिसा बलिदान में आवा, आज हमरे मन ई करम पुरुष के पूजा करो। और ई मिसा शुरू करे से पहले हमरे मन एखान अपन जितना भी पाप मन है, वो सो पाप मन लगी दयालु ईश्वर से क्षमा मांगो। थोड़ी देर मौन रह के, चुप रह के आवा, एखन हमरे मन अपन अंतःकरण के जांच करो और दयालु ईश्वर आबा से क्षमा मांगो। कर पुस्तक से आज कर पहला पाठ। महायाजक योआकीम और यरूशलेम में रहिया इस्राएली प्रजा के 100 सियान मन के एक दल ईश्वर के शक्ति से युजित जे बेस काम इसराइल कर भाई बहन मन लगिन कर रहे ओके देखे लगिन आले। संगे संगे उमन युजित से भेंट मुलाकात करे लगिन और ओके बधाई देवे लगिन भी आए रहे। प्रभु के वचन। चिट्ठी से आज के दूसरा पाठ। जो भी प्रभु यीशु ईश्वर रहे और उकर पूरा हक रहे कि वो ईश्वर के बराबर करो, तो भी वो गुलाम के रूप धर के और आदमी पर नियर बन के अपने के गरीब दुखी बनाए ले लाए और मनवा के रूप धरल पाछे मोरे तक, हाँ रोज ऊपरे मोरे तक हुकुम बनैया मन के वो अपने के और हो गरीब बनाए ले लाए। ई लगी ईश्वर के बाढ़ बनालक और उके वो नाव देलक जे शुभ नाव में बाढ़ लेके, जेकर से यीशु के नाव सुन के आकाश दुनिया और पाताल के सो बसिंदा घुटनी टेको और आबा के बड़ाई लगी। सो मन ई मान लेवो कि यीशु ख्रीस्त प्रभु है। प्रभु के वचन। तलाश। प्रभु आप लोगों के साथ हो। संत योहन के अनुसार पवित्र सुसमाचार। यीशु निकोदेमुस के कहलाए, मनुआ बेटा स्वर्ग से उतेर है, उके छोड़ के केव स्वर्ग में नी पहुँचे। जे नियर मूसा मरुभूमि में सांप के ऊपरे उठाए रहे, सेहे नियर मनुआ बेटा के हो ऊपरे उठाल जाए होई, जेकर से जे उकर ऊपरे विश्वास करे से अनंत जीवन पावी। प्रभु के पवित्र सुसमाचार। दुलर आयो अबामा, भाई बहन माँ, जवान छोड़ा छोड़ी माँ और चुनु मुनु छवा पुता माँ, सब मान के जोहार, जय कराम और जय आदिवासी। जय कराम। दुलर भाई बहन माँ, हमरे क्रिस्तान मान आजकल रकम रकम के पर्व के मनाई। का पर्व के हमरे मन मनाई मालूम है? पहले ई पर्व मन के पुरखा मन मनात रहे, हाँ सरना मन मनात रहे, लेकिन आज क्रिस्तान मन भी उ पर्व के मनाई के लगी वो सब पर्व मन के ख्रिस्तीयकरण कर दिले। जैसा फगुआ, पहला पर्व फगुआ, दूसरा सरहुल, तीसरा धान बुनी, चौथा हरियाली, पांचवा कतलेटा, छठवां करम, सातवां नवाखानी, आठवां सोहराई, नौवां खलिहानी और 10वां माघे। तो ये सब पर्व के हमरे मन क्रिस्तान मन आज भी मनाए, क्रिस्तान मन मनाए ना, और हमरे मन भी मनाए। लेकिन ई पर्व के का लगी हमरे मन मनाए, इके हमरे के बेस नियर भूजे और जाने चाहिए। पर्व और त्योहार हमर धार्मिक, सामाजिक और सांस्कृतिक जीवन के एक बहुत महत्वपूर्ण हिस्सा है। इकर माध्यम से गोटा मनवा जाए मिलजुल के और रीझ खुशी से अपन सृष्टिकर्ता ईश्वर के धन्यवाद देवे। आप सबों का जवाब होगा। विश्व भर में फैली कलीसिया के चरवाहे संत पिता लियो के लिए प्रार्थना करी कि ईश्वर उन्हें पवित्र आत्मा के वरदानों से भर दे, ताकि वे इस चुनौतीपूर्ण युग में कलीसिया रूपी भेड़शाला की देखभाल एवं मार्गदर्शन कर सके। इसके लिए हम पिता ईश्वर से निवेदन करें। हमारे धर्म प्रांत के धर्माध्यक्ष, पुरोहितों, धर्म बहनों एवं धर्म प्रचारकों के लिए प्रार्थना करें। ईश्वर उन्हें तन मन का स्वास्थ्य, पवित्र आत्मा की शक्ति, विवेक एवं प्रज्ञा से भर दे, ताकि वे कलीसिया की अगुवाई पूर्ण निष्ठा के साथ कर सके। इसके लिए हम पिता ईश्वर से निवेदन करें। से हमारे मायाबंदर पल्ली के सभी बहनों के लिए प्रार्थना करते हैं कि वे कुमारी मरियम के साथ अपनी बुलाहट को सौंप कर उनकी तरह शुद्ध, उदार, स्नेह में विनम्रता तथा स्नेही बने। इसके लिए हम पिता ईश्वर से निवेदन करें। क्रूस करची। और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर आमीन। हे स्वर्ग के रावा, हे स्वर्ग के रावा, तोय हमर मनवा जाइत के माछे से, तोय हमर मनवा जाइत के माछे से, अपन दुलर बेटा लगे, अपन दुलर बेटा लगे, एक सुयोग्य आयु के चुन के, एक सुयोग्य आयु के चुन के, नारी जाइत के मान मर्जाइत के बढ़ाले, मान मर्जाइत के बढ़ाले, तोय अपन मुक्ति योजना में, तोय अपन मुक्ति योजना में, नारी के मदद चाहले, नारी के मदद चाहले, और एक कुमारी के अपन बुलाहट देले, और एक कुमारी के अपन बुलाहट देले, आयो मरियम के राजीनामा के कारण से ही, आयो मरियम के राजीनामा के कारण से ही, तोर आनंदी बेटा मनवा बन गेलै, तोर आनंदी बेटा मनवा बन गेलै, हमर मुक्ति लागिन प्रभु यीशु, हमर मुक्ति लागिन प्रभु यीशु, अपन क्रूस में बलि चढ़लै, अपन क्रूस में बलि चढ़लै, आयो मरियम के संगे संगे, आयो मरियम के संगे संगे, सोप चेलामन, सोप चेलामन, पवित्र आत्मा के वरदान मिललक, पवित्र आत्मा के वरदान मिललक, इकर माध्यम से तोय, इकर माध्यम से तोय, क्रिस्त के दुल्हन, क्रिस्त के दुल्हन, पवित्र मंडली के भी उजियाला प्रदान कर ले, पवित्र मंडली के भी उजियाला प्रदान कर ले, कलीसिया के अगुवाई, कलीसिया के अगुवाई, और उकर रक्षा कर ले, और उकर रक्षा कर ले, आइज हमरे मन, आइज हमरे मन, हमर पुरखा मन कर परब, हमर पुरखा मन कर परब, करम मनाथी, करम मनाथी, आइज हमरे मायाबंदर पल्ली के, मायाबंदर पल्ली के, सोप कुमारी मन अपने के, सोप कुमारी मन अपने के, आयो मरियम के हाथ में सोइब देवा थी, आयो मरियम के हाथ में सोइब देवा थी, अपन जाइत के भावी छवा पुता के, अपन जाइत के भावी छवा पुता के, आयो बने लगे, आयो बने लगे, और प्रभु के बुलाहट के सुन के, और प्रभु के बुलाहट के सुन के, कलीसिया के सेवा लगे, कलीसिया के सेवा लगे, हमरे मन आज अपने के सोइब देवा थी, हमरे मन आज अपने के सोइब देवा थी, जे नियर तोय, जे नियर तोय, अपन बेटा के आयो के बेदाग रखने, अपन बेटा के आयो के बेदाग रखने, उहे नियर हमरे हो मन के, उहे नियर हमरे हो मन के, पवित्र कर देव, पवित्र कर देव, आयो मरियम नियर हमरे मन के भी, आयो मरियम नियर हमरे मन के भी, उदार बनाए देव, उदार बनाए देव, हमरे मन के दयालु, हमरे मन के दयालु, और प्यार से भरल जिए लगे, प्यार से भरल जिए लगे, आशीष और कृपा प्रदान करू, आशीष और कृपा प्रदान करू, तोर बरकत से हमरे के, तोर बरकत से हमरे के, अपन जाइत कर, अपन जाइत कर, मान मर्जाइत बने के, मान मर्जाइत बने के, शक्ति दे देव, शक्ति दे देव, और स्वर्गीय आयु के आनंद बने के बरकत हमरे के प्रदान करू। हे आयो मरियम, हमरे शोक कुमारी मन आइस तो सुरक्षा में अपन जीवन के सोख देवा थी। अपन बेटा के अनमोल खजाना नियर हमर रक्षा करो। आमीन। ईश्वर का मेमना जो संसार के पाप हर लेते हैं, धन्य हैं हम सब जो आज इस पवित्र भोज में बुलाए गए हैं। हे प्रभु, मैं योग्य नहीं हूँ कि आप मेरे यहाँ आएं, लेकिन एक शब्द कह दे और मेरी आत्मा चंगी हो जाएगी। Thank you. प्रभु आप लोगों के साथ हो। सर्वशक्तिमान परमेश्वर पिता और पुत्र और पवित्र आत्मा आप लोगों को आशीर्वाद प्रदान करें। आप लोग मिस्सा संपन्न हुआ। Yeah. एक फोटो ले लो जी बस। आधार।